नमिच रेट थी डबोर असल रेट 87,500 रेट माशाअल्लाह कोता वोनु त नेरी ये 1 क्विंटल तो 30 किलो 1 क्विंटल 30 किलो मेन ख्याल छी वरिया असल रेट वुशो ये कोता खूबसूरत जानवर छ कुर्बान करन लायक छ चूंकि वन माल फटस पे लोगमुत कहेन इंशाल्लाह रहमान सुबह इराद जुमा नमाज पत लागो माल नेशनल हाईवे मस्जिद बिलाल पतमस वरिस मज कत्या नग आसन त ईज तकरीबन कड़ान 60-70 नग अत रसीद चौपान ब्रदर्स लेखान गसन आसन दंद छुन जरूरी नेरन छुन जरूरी दंद कहेन अलबत्त अगर 2 वरियन हुंद आसि यह गस आसन पाई यह छु जुवोर अनस यम रोचमुत आस तमिस एग्जैक्ट पाई बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदना मुहम्मदिन व असहाब सय्यिदना मुहम्मदिन व बारिक वसल्लम अलैहि अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाह वलै विस मैं रोज छाय ईद कुर्बान है आई दोस्तों वरिया यार दोस्त अस वनान कि रियान भाई रात खोलू तह वीडियो तह हव जानवर मगर रेट तह ज्यादा बेहद तीचा क्वांटिटी कहें मगर आज आउस बह तहद खतर दोस्तों आज हा बह जानवर माशाअल्लाह यीत्या खूबसूरत तो बे दोस्तों कम से कम ज्यादा अड़ चाह अस गई थोड़ा कम रेट्स मज आसन अड़न कम रेट्स पे नीन अड़न कम वजनदार नीन अड़न ज्यादा नीन बाउस तवे आज कनिस पोर दोस्तों अकिस बयस निश युस माशाअल्लाह ये वारिया सठा माल थवान माल वनकस नग लगभग 40-50 यमन निश अवेलेबल तुम कर वीडियो सारे सा शेयर वलियो हाओ बे वनो रेट तक क्या बे थोड़ा लकुट माल तिज अड़न ज्यादा पोस कहें तो तमन कम कर लकटु अड़न बोड़ कर तो सोरे हाओ ये वीडियोस मज बाउस आज बे कनिस पोर मगर बेकिस जाए तो ये बरदर यमिस निश वनकस हर कह वेराइटी अवेलेबल अस्सलाम वालेकुम वालेकुम अस्सलाम वरहमतुल्लाह जनाब तुम वन तो नाव पन मे नाव जनाब अब्दुल हमीद चौपान रोजान ये चौपान महला कानिसपोरा तो माशाअल्लाह तह माल वनकस तो कत पे रेंज ये कुर्बानस खतर तह माल अवेलेबल वुस रेट इंशाअल्लाह रहमान ये दिवान यह रेट दिन कहीं तह बारामूला डिस्ट्रिक्स मज चूंकि ये बन हर किस्म माल इस जरूरत 30,000 तक बनित माल 30,000 योर तक बनित चूंकि माल ये वरी ज्यादा रेट मगर अल्हम्दुलिल्लाह अल्लाह ताला फजल कर्म सच निश माल असल रेट इंशाअल्लाह अच्छा तुम दियो रेट बाकियों निश इंशाअल्लाह असल शरीयत वन जोर गि कुर्बानी लग बिल्कुल तो जोर कम लग कहें चूंकि आज अक्सर ाना दंद गसन दंद जरूरी नेरन जरूरी दंद कहें अलबत्त अगर 2 वरियन हुंद आसि यह गस पाई यह जोर यम रोचमुत तमिस एग्जैक्ट पाई चूंकि बेकिस धोख दिन कहें तो तमिस धोख वालिस यमिस गुनाह तह कुन तह माल यम सारी कुर्बानस लायक तुम मज नग कुर्बानस लायक कहें बाकी सारी कत्या नग तुम वनकस निश ये वनकस 10-30 नग तुम वुचान अमे अलाव नग वारिया मगर ये थमित कहें चूंकि वन माल फटस पे लोगमुत इंशाअल्लाह रहमान सुबह इराद जुमा नमाज पत लागो माल माल लागान अगर माल लागो तीस काल माल रुकान कहें फटस पे कत जाय लगे कनिस पोर ये लागान नेशनल हाईवे मस्जिद बिलाल ठीक ठीक तो माशाअल्लाह वन जन कर फोन कि फोनस पे वह खस चारवे पसंद तो हेकु तमिस सूजित इंशाअल्लाह रहमान ब्रो गई तकरीबन 8-10 वरी ऑनलाइन माल त्रो मगर तम बापत जरूरी हाफ पेमेंट माल वात कुन जाए कूनस मस बडगोम डिस्ट्रिक्ट बारामूला कुन जाए कुपवाड़ा माल रचान ये कोता टाइम गो रचान माल तकरीबन ब्रोटे हेवान माल अलबत्त त्रावान बिगी जाए रचुन माल यु ईज रोजान 10-20 दह अना पे गर 8-10 दोहन यह कर 10-20 दह ये खदमत पे कनान इंशाअल्लाह रहमान रपि दह जन बाबत सारी बिल्कुल मेहनत कर माशाअल्लाह तो बाउस दोस्तों तहदे खतर तुम कर वीडियो सारे सत शेयर कह हव अस थोड़ा क्लोज तह हव अस वन तुम कत्या वनु तुम लगभग ये वनकस 30 जानवर इंशाअल्लाह रहमान अमे अलाव तह माल और योर वातन सोरे माल वो माशाअल्लाह यह क्या लगभग वजन यह डबोर तकरीबन 1 क्विंटल तो 30 किलो अच्छा 1 क्विंटल 30 किलो वजन तो माशाअल्लाह यह क्या यपर ब्याह यह कोता माज कोता तकरीबन 1.25 अच्छा 1.25 माशाअल्लाह माशाअल्लाह वो यपर असल असल मगर रशिद सारी असल माल असल रशिद माल बिल्कुल रशिद नुन लायक ना वो दूर बासान मतलब माल बिल्कुल रशिद यह क्या हकर वो ब्याह माशाअल्लाह वो
ये लग भग ये दुहर पेट पेट या यह 2 वोर यम दान त्रम सारे अच्छा दान 2 वोर बराबर मज कम सह कुर्बानी लायक कहें अच्छा तुम क्लियर वन अहन क्लियर अत मज क्या माशाल्लाह यपर ब्या हामा बह तह वो यह बड़ हेल्दी वो रशिद यह क्या लग भग वजन यह तकरीबन 1.35 तम 1.35 तम दुहर दान यह कोत लग भग वजन यह 1 क्विंटल 30 किलो 1 क्विंटल 30 किलो तुम वन खड़ा वजन कि तुम माज वन नेर ना माज नेरी अगर इत तोलो यह तकरीबन 2.5 क्विंटल अलावा अच्छा युस तुम वन तुम माजस माज मरित माज अच्छा अच्छा पत कतस तुम दिवान अगर कह माज वो तह नेरो 70-80 किलो या क्विंटल वो नमिच रेट थम यह डबोर असल रेट 87,000 तो 500 अमिस रेट माशाल्लाह ख्याल वारिया असल रेट वो यह कोता खूबसूरत जानवर कुर्बान करन लायक मैक्सिमम अहन बिल्कुल बदल कस्म यह क्वालिटी असल यह असली ये नेबरम ना अच्छा ये मगर यह ब्या यह कोता यह क्या यह हाइब्रिड हाइब्रिड यह क्या वजन लग भग माज के नेर यह 9 किलो 9 बिल्कुल माशाल्लाह माल छु तह बड़ खूबसूरत मे गो दिल खुश योर ये वो 2-3 नफर ये सत केयर करान अके हा बह तह वो माशाल्लाह तो बी असल यपर बागस मज यमो वन कि रेट दिमो इंशाल्लाह बाकियों निश बे वह सत कम्प्रोमाइज वहस इंशाल्लाह बराबर इंशाल्लाह गड़बड़ी कार अत रसीद चौपान ब्रदर्स लेखान दोन रिसेप्ट वगैरह अहन बराबर मतलब कह वन नुकुस मा जानवर सह लगा कहें तुम गारंटी नुक्स वोल अच्छा तथ चीज गारंटी और इंशाल्लाह रहमान रसीदन कह मंग रिसेप्ट सत माशाल्लाह यह गई पोज ईमानदारी यमो वोन क्लियर कि अगर सनिस मालस कह वन कि नुकुस या कह चीज तथ चीज हेवान गारंटी रिसेप्ट सत हुई कार कर कहें माल बड़ खूबसूरत दोस्तों बावस तहद खतर योर यमन कुर्बान कर दोस्तों तम नीन ये माल यमिस वर क्या लकुट प्यूत अगर ब्या चीज अगर कह हे माल अकेस वात नित कह क्न बाबत तमिस डिस्काउंट माशाल्लाह मतलब डिस्काउंट ओवरऑल सारे तो अलबत्ता बाबत अगर कह तम बाबत तमिस ज्यादा डिस्काउंट इंशाल्लाह अगर सोरे माल दिन हेको अमिस त्रयित बिल्कुल ये वन तक हेको त्रानयित कंटेक्ट नंबर दोस्तों स्क्रीनस पे दित यमन सत करियो तुम कंटेक्ट अक फिर यू योर ये मिलो तुम वारिया वेराइटीज बे चीज वो यम कपर यम मतलब हम यमो वोन गथि कि रछान वगैरह असल पे सन पन तारीफ पान कर गई टाइम माल त्रावान दिवान योत माल वात चूंकि रेट दिवान असल और निश इंशाल्लाह रहमान खरीदार तकरीबन 15 वरी 10-15 वरी असल दिवान चूंकि ईन लग भग पतमिस वरिस मज कत नग तकरीबन कड़ान 60-70 नग